अलख निरंजन गोरखनाथ की जय जय हो। हो। चलू आइ सरस्वतियो पूजा छियै, बड़ा शुभ अवसर छै। अहाँ सबके बीच में दू शब्द बोले के मौका मिललै है, तो चलू हम तो पॉपीपुर के लिए प्रस्थान करै छी। तोहरे सो मरकन गुरुजी जोगिया हो पे रगिया हो बनलो। तोहरे सो मरकन गुरुजी जोगिया ये फिरिया ये बनला। किया हो गुरुजी रख गुरुजी चेलमा के ऊपर नजर पूरा। किया हो गुरुजी रखिया चेला पाऊ गने। चलिए जे भेलन जोगिया तोहरे सो मरकन गुरुजी जोगिया मैं रगिया हो बनलो। चली भेलिए पोपी सन ओ हरे सु मर कह गुरुजी जोगिया हो गाँव बनलो। फिरिया ये बनला। किया हो गुरुजी किया हो गुरु हो चली भेलियई पोपी सन किया हो गुरुजी चली बेला टोपी सुनगा रन हो। एक धापा धापैने जोगिया धापन हो दोसर धपैये। एक धापा धापा हो जोगिया धापा ने दो सारा धापा। तेसर धापा पोपी सन नगा रन होरा। तेसर धापा गोपी चंदनारा रने होना। अहो चलिए जे भेलन जोगिया। आओ चलिए जे अहो पोपी सन नागर चलल। आहो पोपी पुराना घर चलले। चली भेलिए पोपी सन नगर हो राम। घूमिए जे घूम कने जोगिया। आहो घूमिए जे घूम कह जोगिया। अहो हित बन समाजक देखिए। आहो हिता बन समाजक देखिए। आ अत भूमि ये जे घूम के हो देखिए हित बन समाजक भूजी। अत आहो भूमि घूमि ये घूम के देखिए हिता बन समाज कहो जी। अहो करलई हो राजरिया ने जोगी के। आहो कर लेगा जरिया हो जोगी के। अहो हित बन पापर हो करले। आहो हिता बन समाजक परले। आ अत पारी ये मगले हो बाबू सब जोगी त रन हो राम। आहो पारी इन गया जरिया हिता बन समाज। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो, जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। चलिए पुरस्कार को आप है विशाल कुमार, प्रशांत कुमार एवं सुधांशु, इन तीनों भाई की तरफ से प्रभु के दरबार में शानदार 51 रुपए पुरस्कार हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगी जी। हाँ समाज बाबा। आज तोरा देख रहल छ कि आइ पोपीपुर नगर में घूम रहल छ जोगी जी, की बात छै? अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो बाबा। हाँ। अपने कौन गांव के लिए? ई लागे या पोपीपुर नगर। आहा बाबा। हाँ। अपने के पोपीपुर में हम देखलिए तो कहलिए समाज बाबा से गांव प्रेस हुए जरूर मिलना चाहिए समाज बाबा, समाज बाबा। हाँ जोगी जी। अपने के यही गांव में घर लगे या? हाँ, यही पोपीपुर नगर में। आहा समाज बाबा, आइ पोपीपुर में बहुत दिन पहले हमर दोस्त यार मित्र रहे रहे। दोस्त यार मित्र? हाँ हाँ। की नाम रहिए? बाबा, पहले एक बात बताबू, अहाँ गोसेबो करबै? ना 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 ना, गोसेबे किया? ओकर नाम कहबे तऽ हम गोसेबे थोड़े। अच्छा बाबा, अहाँ के पूछे छी, आइ पोपीपुर के हित बन समाज माय बहन सबसे मेल यऽ ने? खूब मेल छै। आहा, तब तऽ जाने हेबै। खूब जाने छियै, बतेबै तब ने। ए बाबा। हाँ। अहाँ के गाम के नामी गामी आदमी के नाम कहबै तऽ जानबै? खूब जानबे, कहबे तब ने जानबे। हो समाज बाबा, हमरा ज्योति पनियार कोन जनै छै? केकर नाम कहलिए? ज्योति पनियार। छी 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 छी, ए जोगी जी। हाँ हाँ। कोन घिनौनमा पपियाबा के यहाँ नाम ले छी? समाज बाबा। हे हो जोगी जी। हाँ। ज्योति महाराज घर पर नहीं है। ज्योति महाराज के ये धर्मराज बाबा छलगरिया गोसाई कंचन कया तोड़ के कोरिया कुष्ठ निर्माण कर दिलके और वहां पर 12 बरस कल्ली वनवास लिख दिलके। आहा। की ओकर यहाँ नाम ले छी? समाज बाबा। हाँ। अपने कहलिए नाम त दुखे के घड़ी में केकरो कोई नाम ले छै। समाज बाबा, अहाँ की कहलिए? भारी दुख छै। हम अहाँ की कहलिए, हमर मित्र छियै। ओ यहाँ के मित्र छियै? गंगा जी में पैस के गला में गला दा के हार फूल दा के समाज बाबा, ज्योति से हम यार लगने छै यार। तो ठीके छै, यार लगले तऽ और न बढ़िया छै। जाने आ ज्योति महाराज के द्वार पर भोज भात भए रहल छै। ठीक छै समाज बाबा, अपने रास्ता बताबू, हम चलि जेबै। हे ई रास्ता देख लियो, हे ई। हे ई रास्ता? हाँ, ई रास्ता। हे। हाँ, एने घुर जेबै एने। ए हे मास्टर साहब यो। इतने ओने पोखर तोखर में धकेल दिया। ए जोगी जी। हाँ हाँ। ई रास्ता धालियो, सीधे एने चल जेबे। सीधे? हाँ। ठीक छै समाज बाबा, अपने से बात करके अपने के विचार से हम प्रसन्न भेलू। अहाँ के प्रणाम करे छी दोसो कोल जोड़ के समाज बाबा। और हेरे सुनो ने। हाँ हाँ हाँ। ओकरा ज्योति महाराज के दरवाजा पर अशोका वृक्ष के गाछ। छेबे करला? हाँ, छबे कर ले। किया तो हम बचपने में ने यार लगेने रहिए। गेल हर दुआर पर? हाँ हाँ। जब गेल रह तब पूछे किया? आइ खातिर कि हम भूल गेलिए। और सुन ला जोगी महाराज। हाँ हाँ। ज्योति महाराज के दरवाजा पर ई धर्मराज ई ठाकुर जी के गहबर है। आहा हा हा, जय हो। उ गहबर धर्मराज के छबे कर ले। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। छेबे कर ले बाबा? हाँ, छबे कर ले। ठीक छै बाबा, अपने रास्ता बतलिए, तुरंत हम पहुंच जेबे। जेबे संगे की? ना ना ना, जाओ ना, हमरा हाँ बहुत चलू ना, हम अकेले छी, हम कहीं ना बजे ना जेबे। ना, हमरा बहुत काम है यहाँ के, जाओ। ठीक छै, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। अब भगवान के दरबार में महान दानी बाबू सौरभ कुमार है सियारी ठाकुर जी के दरबार में शानदार 11 रुपया से दान भेजने के लिए। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। चलो समाज बाबा से मिल और जुल लिए और घर के भी खबर पूछ लिए। गोरखनाथ की जय हो। चलो अब यार के द्वार पर जा रहल छे ज्योति बाबा तपसी रूप ज्योति। भागले ये। जियो। पलटू। ये बाबू सा। ये हो भागल ये। ई हो जा आई बा। ए हो जइबा यार के ये। गुरु गोरखनाथ की जय हो, जय हो, जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। चलो हम यार के द्वार पर बैठ गेलिए आसन लगा के और घर में आवाज दै छियै, कोई जरूर अयतै दरवाजा पर। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। मास्टर साहब दियो आवाज। बिमके सबके दो और यार को पीछा जय है दुलरा सबके तू अरे यार दुलरा मांगी चांगी भो मत जई है बीरमा के दुआ रन हो राम। बीरमा बा इनियार दुलरा बीरमा महिनियार दुलारा प्रेम के रे जाना डलनी रे है तो यारे बेटा रे मत जई है बिरमा के रे दुआ रे हो राम। मत जई है बिरमा के रे दुआ रे हो राम। मत जई है बिरमा के रे दुआ रे हो राम। मत जई है बिरमा के रे दुआ रे हो राम। मत जई है रे बिरमा के अलख निरंजन गुरु गोरखनाथ। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। चलो अब घर में छै कि नहीं छै? बड़ी काल से आवाज लगाबै छियै घर में, हे माता जी अगर घर में आपने छियै तो जरूर जोगी फकीर के एक मुट्ठी भिक्षा दान करबै। दोसर भीख दरवाजा दियो भीख हे दियो घर के हे मला किनिया हे मैया जोगी जैतई दोसरा के दुआ रंग हो राम। जोगी जैतई है दोसरा के दुआ रंग हो राम। जोगी जैतई है दोसरा के दुआ रंग हो। आय लागैये को हमरा दरवाजा पर जोगी महात्मा अयलैये। एक सवेर से श्री राम के नारा लगावैये। से ने तो सलखी नौड़ी के आवाज लगावे छी कि गे नौड़ी, लागैये अपना दरवाजा पर कोई जोगी महात्मा अयलैये। से ने तो भिक्षा ले ले आ जोगी जी कहता है आब हो आगे कहाँ गेले किया न भाईले। सौलखी गेना ओरिया दुलरिया। अइह दुलरी गे माता गे राजा नददी बनैरा। कहाँ गेला किया गेलो सलखी गेलो बरिया दुलारिया अइहे दुलारी के रानी के नदबी बन हो रा आगे बार देवी लगल सलाखिया। रंगता के भा काना मना कलऊ। अइह दुलरी गे रानी के माथे में नगदी बनैरा। बरदेरी लगलो न सोलखी रंग में गे भा मन में गे लागल अंत जानला पीछे है सलखिया के रानी के नजरी कने हो रा अत तारा खेत है सलखिया माता नगरी। कतबीता सुतबे न सोलखी आगे रंगत गे माँ हाल में सुतल। आगे रंग के भा मन में के सुखता में आगे बारानीता सुतल दुलरिया। आ अत पारा सही जरूर है चल दी से या दन के ना अत पारा नहीं जरूर सलखिया आज तेरा तेरा नहीं। अत पारा सही नजर आए चल दी से या दन के ना अत पारा नहीं जरूर सलखिया आज तेरा तेरा नहीं। ए ननकी की सुलखी दाय कत गेलो घर में छो जल्दी से बजा हाक दै ने गे सुलखी के सुनीता सुलखी कत गेलो आगे घरे में छौ उ दिन में 10 बेर चाय बना के पिए छौ। तोरा के नहीं पियल दे छो? नहीं दे छौ, उ पीते पीते चटक गेलो है। अच्छा ठीक छै, आबै दही। अगे की करै छी गे ननकी? हाँ एक बात कहै छियौ। की? आइ लागै छौ कि अपना दरवाजा